रिकॉर्डिंग स्टूडियो। पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, दुल्हा के लगन चढ़ावे जी, दुल्हा के लगन चढ़ावे जी। पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, दुल्हा के लगन चढ़ावे जी। धोतिया पियर लिहल रेशमी चदरिया जी, धोतिया पियर लिहल रेशमी चदरिया जी, मरहले हले बेसुमार जी, मरहले हले बेसुमार जी। पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, दुल्हा के लगन चढ़ावे जी। प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। अपनी महलिया से निकले बेटा के दादा, अपनी महलिया से निकले बेटा के दादा, मन मारहत मुस्कात जी, मन मारहत मुस्कात जी। पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, दुल्हा के लगन चढ़ावे जी। प्रेजेंटेड बाय अरुलिया रिकॉर्डिंग स्टूडियो। लगन या राची परची घरबा में होइले जी, लगन या राची परची घरबा में होइले जी, समझी के करे सत्कार जी, समझी के करे सत्कार जी। पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, पूरब दिशा से चलल बेटी के बाबू, दुल्हा के लगन